जनम करम देलो बेटा, हाथ धर चलवालो और पढ़ालो लिखालो। आजकाल है बूढ़ी माँ के, आजकाल है बूढ़ा बाप के जुदा कर दिले। दूरा दूरा तो बेटा भीख मांगवाले। हेलो दोस्तों, जोहार, नमस्ते। ब्रजेश धमाका ब्लॉग चैनल में सब नागपुरी श्रोता मन का स्वागत है। तो जैसन कि अखन रउरे मन देखत, तो मैं अखन कवि किशन दा कर घर में हूँ और मैं देखामू कि आज का ले और इतना रात के मैं का करे के लिए वीडियो के बना था। तो रउरे मन मोर ब्लॉग में बनल रहू और बहुत ही खुशखबरी ये ब्लॉग वीडियो कर माध्यम से रउरे मन के मैं दिखाई वाला हूँ। फिर से मैं कवि किशन दा कर घर में हूँ और इस वक्त लगभग 8:30 बजे रात। तो चलो, अब मैं कवि किशन दा कर घर में प्रवेश करत हूँ और देख सकीला जे बैलून मन लगाल है। क्या देखते ही रोरे मन के समझ में आई जाते कि क्या होए वाला है कुछ ही समय में, कुछ ही पल में। और काले हमरे मन अखन जूठी सबके तो नखे बोला, लेकिन कुछ ही झन में, मतलब परिवार में ही हमरे मन एक कार्यक्रम करत ही और सरप्राइज रही। जैसे सामने पहुँचे मुँह, जैसे हमरे कर जे मकसद है, जे कार्यक्रम है, जैसे सामने हुई तो मैं रोरे मन को बताऊँ कि काले हमरे मन जुट ही। देख सकीला कि वीडियो में क्या क्या देखाल जाते। तो वीडियो के देखते ही रोरे मन के समझ में आई जाते हुई कि हमरे क्या करे को ही। और इन्हें देखा थी कि बादल, प्रिया, प्रियांशी इमन भी है, संगे संगे शिक्षित बड़ भाभी। भाभी एक सरप्राइज है ना, नहीं अभी दिखाएंगे ना, जब सामने होगा तो दिखाएंगे, है कि नहीं? सरप्राइज तो भयानक वाला है कि नहीं? तो एक सरप्राइज है, वो सरप्राइज अखन होए वाला है। और इन्हें जय किशन, जे कि हमरे कर बेटा है कहीं, जय किशन भी लागल है। क्या सरप्राइज है उधर, क्या पार्टी हमरे कर बीच में अखन होए वाला है। ओके, हर इन्हें अरुण भी साथ देवत है और यहाँ पूरी जाई रही से वाला वीडियो के मोबाइल से ही यूट्यूब कर माध्यम से लाइव चले लगी और ये मोबाइल कर द्वारा हमरे मन टीवी में देखा थी। हमरे मन देखा थी कि टीवी में पूरी जाई रही से के हमरे मन देखाई लगी परिवार कर संग में। चलो, मोर ब्लॉग में बनल रहू, आगे कर क्या क्या कार्यक्रम है सबको मैं देखा। किशन की रे मन के मैं बताई रहा हूँ कि सरप्राइज है, तो सरप्राइज एकदम सामने लेके मैं आई छी और देख सकीला कवि किशन दाकर, जे कि रोरे मन कर चहेता सिंगर, झारखंड ही नहीं, असम, बंगाल, उड़ीसा, छत्तीसगढ़, यानी कि पूरे भारत और पूरे वर्ल्ड में जहाँ जहाँ नागपुरी श्रोता मन हैं, उमन कर चहेता singer, superstar singer कवि किशन दा कर आज जन्मदिन है के सबसे पहले ब्रजेश धमाका परिवार बर से कवि किशन दा के बहुत बहुत जन्मदिन कर बधाई, बहुत बहुत शुभकामना। और मैं चाहूँ कि मोर वीडियो कर माध्यम से सब दर्शक इनके ढेर सारे शुभकामना, ढेर सारी आशीर्वाद देव, ताकि इनकर सुपरस्टार जे रोरेमन बना ही हमेशा बनल रहो और एक से बढ़ के एक गाना रोरेमन के सुने के लिए मिली। तो चलो, हमरे मन जन्मदिन पार्टी में क्या क्या हवे लाई है, उनके देखा थी। और कवि किशन दा कर साथ में सबसे बड़ा बेटा जय किशन, ओकर बाद शिक्षा नायक, तब कवि किशन दा, ओकर बाद शिक्षित नायक और रक्षित नायक, संगे संगे हमरे कर बड़की माँ, यानी कवि किशन कर माँ। और मैं वीडियो कर माध्यम से और भी देखाई चाहो ना कि मोर माँ मन पांच बहन है, तो बड़की माँ कर संगे संगे एगो और बड़की माँ है जैन जी। बार बार इनकर मैं चर्चा करो ना, जब भी कोई फंक्शन है तो सब माँ मन रहन, लेकिन ई माँ नहीं आवन, लेकिन आज आ हैं, किस्मत से आज ई माँ है, बड़की माँ। तो देख सकीला कि बड़की माँ भी आ है, जे कि डेगा में रहे ना। और इन्हें देख सकीला हमरे कर बड़ बाप और इन्हें बड़ भाभी, रवि भैया और इन्हें हमरे कर बेटी मन प्रियांशी, प्रिया। अरुण, बादल और लास्ट में रूपा भाभी। चलो चलो, उधर जाओ तुम लोग भी। One, two, three. Happy birthday to you. Happy birthday to you. Happy birthday, dear Papa. Happy birthday to you. Happy birthday to भैया। क्या करने? इसको निकला लीजिए कि आज कर ये पार्टी है, बहुत ही खास है और बहुत ही खुशमय ये पार्टी है। बहुत ही हमरे कर बड़ा परिवार है, बहुत लंबा परिवार है और कवि किशन दा कर चाहे कोला तो लाखों में, करोड़ों में है। लेकिन आज हमरे मन सबके शामिल नहीं कर पाई रही, लेकिन रोरे मन कर खुशी और रोरे मन कर प्यार कर खातिर ये छोटा सा बर्थडे पार्टी। और सबसे पहले माँ के कवि भैया केक खिया था, रोरे मन देख पाओ थी। और ये पल हमेशा यादगार, ये पल जे पल के रोरे मन देखा थी, ये पल हर एक साल आवेला, लेकिन हर एक साल हर एक आदमी ये पल में शामिल नहीं हो पावे ना। जैसन कि आज हमरे मन कुछ ही आदमी, कुछ ही परिवार हमरे मन शामिल हुई ही। सिर्फ अपने कर हमरे कर छोटा सा एक परिवार शामिल हुई ही। वैसे तो हमरे कर बहुत बड़ा परिवार है। तो छोटा सा जो पार्टी है के रोरे मन के मैं वीडियो कर माध्यम से देखा था। और एक बात बताई देख चाहो ना कि मैं बोलते बोलते हिंदी भी बोलन और सादरी भी बोलन। मिक्स। वैसे मोर ब्लॉग चैनल सादरी वाला ही है के का भाभी? मतलब भाभी सादरी नहीं बोलन, लेकिन आज मैं चाहूँ कि भाभी कैसन लागत है, छोटका देवर कर बर्थडे मनाथी, जन्मदिन मनाथी। और इन्हें देख सकीला रवि भैया के कविता केक खियालाई और इन्हें बड़ भाभी के भी केक खिया थी। और शिक्षा नायक नी खा है। अच्छा, रूपा भाभी भी केक खा लाई। बुलाए ना क्यों बुलाए? तुम लोग कहाँ बैठ गए? इधर जाओ उधर। दो चलो तो शिक्षा किया ले। पारी पारी से कविता सबके के किया था और आई जे शिक्षा नायक थोड़ा सा मायूस लागत है। और जय किशन के मन देख ली और शिक्षा नायक के ये देखो, रवि भैया कवि किशन दा के केक खियालाई, जय किशन भी खिया लाई है। संगे संगे रवि भैया शिक्षा नायक के भी केक खिया था। शिक्षित नायक ये भी केक खालक। लो। जाओ ना रे बच्चा। रक्षित नायक भी खालक। यानी पारी पारी से सब केक खाए लाई खाई। हाँ, एक मिनट रुको। प्रिया, तुम खाई? अच्छा, प्रिया खा पारी। अब प्रिया खा पारी। मतलब मैं कैमरा तो करत हले, संगे संगे केक भी खाता हूँ। भाभी मगे केक भी खेलाई गए। अरे बादल। बादल भी केक खा लिया और प्रियांशी, तुमने खाई? अब प्रियांशी का पारी। ये देखिए, प्रियांशी को भी कभी भैया केक खिला रहे हैं। अरुण। और अरुण, अभी अरुण भांजे का पारी है। ये देखिए, अरुण हम लोग का भांजा, छोटा भांजा, वो भी मामा जी को अरुण भी केक खिला रहा है। चाहती ना। अब शिक्षा नायक का पारी। देखिए, शिक्षा को भी केक खिला रहे हैं और कितना मुस्कुरा रही है, चौनी मुस्कान। वाह, क्या बात है! समस्या छुआ रहा था कि काम तक नहीं दूर। और अरोरे मन के बताई देख चाहो ना कि ऐसा माहौल में, भीड़ भाड़ में। देख। और छुआ मन रहे तो मन कांदे के लागे ना, लेकिन ये कितना खुश है, चवनी मुस्कान भी मारे लगी और हल्का फुल्का मायूस भी लागत है। शिक्षा कौन ने देखो। और संगे संगे फोटो शूट भी होते हैं। कर ले। और रोरे मन देख सकीला कवि किशन दा, मोर बड़की माँ, यानी कि कवि किशन दा कर मौसी, यानी मोर माँ ले बड़ है के सेले बड़की माँ और कवि किशन दा माँ से छोटे के सेले मौसी। तो देख सकीला कवि किशन दा मौसी के भी खियात हैं केक और हमरे कर बड़ बाप, यानी कि ना बेटी ना। कवि किशन दा कर मौसा, उनके भी केक। तो आज कर मैं डेकोरेशन के भी देखाई के चाहूँ। ई जतई भी डेकोरेशन है जे भी छोटा वाला डेकोरेशन। रोरे मन देखे लागी कितना सुंदर ये डेकोरेशन ही है। तो इकर में तीन चार गो भाई मन, यानी कि जय किशन, अरुण, शिक्षित, रक्षित, ई मन कर बहुत मेहनत, अथक मेहनत कर बाद ई डेकोरेशन हुई है। और भाभी, अच्छा, भौजी मन भी कही रही। अच्छा, रो रो कही रही भौजी। इधर सब छोटी मम्मी लोग का, इधर जितना डेकोरेशन, इधर का हम लोग का। अच्छा, इधर का तुम लोग का। और अब मैं भाभी जग जात हूँ। भाभी, कैसन लागत है छोट देवर कर हमरे मन जन्मदिन मनाली? सादरी में गोठियऊ। अच्छा लगा, बहुत अच्छा लग रहा है। लागत है। बहुत अच्छा लग रहा है। सुन ली, कैसन लागत है? छोटी मम्मी से जिन बात करें ज्यादा से ज्यादा। ना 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 ना, थोड़ा। बताओ रो रे एकदम। बहुत अच्छा लग रहा है। अच्छा, मैं एक बात बताई देख चाहूँ ना, पहले भी बता हूँ, ये तो राज कर बात ना लगे, ये बात के बताई देख चाहिए कि झारखंड कर सुपर डुपर हिट गाना मन आवेला, वो भी ठेठ नागपुरी में, तो सरगम स्टूडियो में आवेल और वो प्योर ठेठ में रहल। तो मैं चाहूँ कि सरगम स्टूडियो कर जो मालिक हमरे कर भैया रवि राम कर वाइफ, यानी कि मोर भाभी, तो मैं चाहूँ कि वो सादरी में बात कर पाई, काहे कि सादरी में हमरे मन गाना छोड़ी ला, गाना गावी ला, तो सादरी में शिक्षा। तो कटी सा सादरी में कहूँ कि कैसन लागत है? इधर। शिक्षा। बहुत अच्छा। अरे देख तो, ये देख। बहुत अच्छा लग रहा है। फिर लग रहा है, लागत है। बहुत अच्छा लागत है। शिक्षा इधर। ई का? एक तो फोटो बहुत बढ़िया है। अच्छा, बहुत अच्छा लागत है। अच्छा है शिक्षा। तो मन गदगद है कि उदास है? अच्छा, मन गदगदा है। अच्छा, काले गदगद है, के बताऊ सादरी में। हेलो, मैं तखने तीन गो के खा। सबसे बड़ा बेटा है कवि घर का। मेरा भी है, माँ का भी है, चाहे आपका भैया का भी है, तो सबसे बड़ा बेटा का बर्थडे है। सादरी में मैं पूछा था भाभी। अच्छा लग रहा है। खा गया। अच्छा, बहुत बहुत धन्यवाद भाभी। खाएगा तो काटो। सादरी बात बिल्कुल नहीं बोले ना, ई पहले कर भी वीडियो में देखा हो। तो अब मैं चाहूँ झारखंड कर सुपर स्टार सिंगर जेकर की आज बर्थडे रहे कवि किशन दा कर, तो उनकर वाइफ, यानी कि रोरे कर चाहेती सिंगर रूपा भाभी भी कुछ बोलबे। तो भाभी, जोहार तो करते रहिला, लेकिन फिर से एक बार दर्शक मन के जोहार। जोहार। तो कैसन लागत है दादा कर जन्मदिन मना ली? बहुत अच्छा लागत है, बहुत खुशी लागत है। दिन भर हम बिजी है बर्थडे में, बैलून सजाई तो उसको भी दे दो। बहुत सारा चीज कर कर लिया है, इसलिए। अच्छा, तखन मैं देखलो काट के कि गाड़ी में रौरे मन तीनों जन, यानी शिक्षा, रौरे और भैया गेलै। ती का ऐसन सरप्राइज रहे जे रौरे मन गेली गाड़ी में? और जाते जाते ये भी पता चल कि दादा कर बर्थडे के, तब मैं जाते जाते हल्का शब्द में कहलो कि हैप्पी बर्थडे भैया। तो मोके भी उतना पता नहीं रहे काले कि इसी महीना मोर भी बर्थडे रहे, लेकिन मैं तो अब नहीं मनाने से। लेकिन आज दादा कर बर्थडे हमें वो भी छोटा सा पार्टी में मना ली। तो दर्शक मन के का कर, दर्शक मन वीडियो के माध्यम से भैया के बहुत सारा प्यार दो, बहुत आशीर्वाद सारा दो। प्यार, आशीर्वाद और सब कोई दुलार और प्यार देबे मत इतने कम सबके। बहुत बहुत धन्यवाद। और चलो, अब मैं कवि किशन दास से भी कुछ बात करूँ, काले कि आज उनकर खास दिन है कि ई दिन सबकर जिंदगी में साल में एक बार जरूर आवेला, लेकिन कुछ ऐसा खास आदमी मन हन, कुछ ऐसा। रोरे मन कर चाहता हन, जेकर बर्थडे रहल, जन्मदिन रहल, चाहे उनकर खास दिन रहल, तो उ दिन कर उ पल कर बिरयानी खाई। कैसन इंजॉय करन या उस दिन के कैसन मनाइन। तो मैं चाहूँ दादा, सबसे पहले जोहार। जोहार जोहार। अपने घर चैनल, हमरे कर छोटे भाई एक ही, लेकिन अपने घर चैनल से जते भी दर्शक मन देखत हैं, उनके जोहार है कवि किशन बटले। तो जैसन कि आज मैं वीडियो कर माध्यम से भी सबके दर्शक मन के बतालो और हमन देखत हैं भी कि आज रोरे कर बर्थडे है के, रोरे कर आज जन्मदिन है के, तो दिल में कैसन खुशी होला, कैसन उमंग है? देखो, जन्मदिन हमर रही चाहे अपने कर रही, दिल में तो खुशी रहल हाय मन। लेकिन सच्चाई बताई थी हाय मन, जन्मदिन का रहल का नहीं, हमें के पते नहीं रहे। 1-2 साल, 3 साल, 5 साल ये बाबू मन हमार आवे तो ई मन कर हाय मन मनाबे नहीं करत रही एकदम। का करब, छुआ पुता है और एखन फेसबुक नेट कर जमाना है और देखो तो आप मना थी छोटा मोटा और ब्रजेश धमाका ब्लॉग चैनल कर माध्यम से हम कहे के चाहिला कि जते भी हमरे कर चहता ही जे कि फेसबुक, व्हाट्सएप कॉल करके, इंस्टा में, जितने में अपने मन हमर जन्मदिन कर बधाई भेजी के कवि किसान हाथ जोड़ी करत है। अपने कर प्यार है, अपने कर दुलार है और अपने कर ऋणिया है। तो जैसन कि रोरे मन सुनली कि दादा जतई भी सोशल मीडिया कर माध्यम से रोरे मन इनके प्यार देही, इनकर जन्मदिन कर शुभकामना भेजी, चाहे फेसबुक हो, इंस्टाग्राम हो या जो भी माध्यम हो, ओकर माध्यम से रोरे मन इनके जन्मदिन कर बधाई भेजी, उनके तहे दिल से धन्यवाद कहलाई, हाथ जोड़ के प्रणाम करलाई। तो जाते जाते अब समय तो हो ही चुके कि आज कर कार्यक्रम के यहाँ तक हमरे मन करिल और विदा लील। तो चाहूँ कि एगो गाना तो अपने कर बर्थडे यानी कि अपने कर जन्मदिन ले अपने के ही गिफ्ट करूँ, मतलब रोरे लेकिन एगो गाना आई। ओह, ऐसा सवाल कर दिले हमार छोटे भाई हैं ब्रजेश। कौन गाना गाऊ कि कौन के लिए गाऊ, बड़ा आसमान 10,000। लेकिन आज हम गाओ ऊ माए बाप, जे माए बाप हमें के लाइन है, ऊ माए बाप के नखे भुलाए। हमार जन्मदिन में ऊ गाना के माए बाप जते भी हमार दुनिया में आहे माए बाप, उकर में हम ई गाना के समर्पित करत ही। हाँ। जन्म करम देले बेटा। देखो, एक माए बाप एक बेटा बेटी के बहुत कठिन से राखेना, पढ़वाएन लिखाएन, जन्म देन, लेकिन एक समय आवेला और बेटा, विशेषकर बेटा माए बाप को छोड़ देला। ई नखे करे तो माए बाप ही गाना गावत है और कहन का जन्म करम देलो बेटा, हाथ धर चलवालो और पढ़ालो लिखालो, आज काल है बूढ़ी माँ के, आज काल है बूढ़ा बाप के जुदा कर दिले। दूरा दूरा तो बेटा भीख मांगवाले। जोहार। ज्यादा नहीं गावत ही, लेकिन हम जते भी हमार चाहता ही एक सब बोले के चाहत ही कि माए बाप आए तब कवि किशन जैसन कलाकार है। चाहे अपने जे देखत ही से बेटा ही चाहे बेटी है, से ले माए बाप के ई दुनिया में चाहे अपन जिंदगी से जुदा नखे करे। लेकिन सबके जोहार है। बहुत बहुत धन्यवाद। मोर ब्लॉग कर माध्यम से रोरे मन कवि किशन दाकर जन्मदिन पार्टी के देख ली। छोटा सा पार्टी रहे और बहुत सारा प्यार दिली। मोर वीडियो के देखे के लिए सबके ब्रजेश धमाका परिवार बर से बहुत बहुत धन्यवाद।